ತುಮಕೂರು ಜಿಲ್ಲೆಯ 3 ವಿಧಾನಸಭಾ ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ಇಂದು ಮಾಜಿ ಪ್ರಧಾನಿ ಎಚ್.ಡಿ. ದೇವೇಗೌಡ ಅವರು ಜೆಡಿಎಸ್ ಅಭ್ಯರ್ಥಿಗಳ ಪರ ಪ್ರಚಾರ ಮಾಡಲು ಬಂದಿಳಿದಿದ್ದಾರೆ. ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ಮೂಲಕ ಜೆಡಿಎಸ್ ಭದ್ರಕೋಟೆಗೆ ಎಂಟ್ರಿ ಕೊಡ್ತಿರೋ ದೊಡ್ಡಗೌಡರು ಜೆಡಿಎಸ್ ಭದ್ರಕೋಟೆಯಾಗಿರೋ ಶಿರಾದಲ್ಲಿ ಪ್ರಚಾರ ನಡೆಸಲಿದ್ದಾರೆ. ಮೊದಲಿಗೆ ಶಿರಾ ತಾಲೂಕಿನ ಪಟ್ಟನಾಯಕನಹಳ್ಳಿ ಮಠಕ್ಕೆ ಭೇಟಿ ನೀಡಿದ ಅವರು ಶ್ರೀ ನಂಜಾವಧೂತ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಿ ಆಶೀರ್ವಾದ ಪಡೆದರು. ಮಠದಲ್ಲಿ ವಿಶೇಷ ಪೂಜೆ ಹಾಗೂ ಅರ್ಚನೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸಿದರು. ಸುಮಾರು ಅರ್ಧ ಗಂಟೆಗೂ ಹೆಚ್ಚು ಕಾಲ ನಡೆದ ಪೂಜಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಪ್ರಧಾನಿ ದೇವೇಗೌಡ ಕುಳಿತು ಪೂಜೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದರು. ಶಿರಾ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಉಗ್ರೇಶ್ ಪರ ಶಿರಾ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಗೌಡರು ಮತಯಾಚನೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಬಳಿಕ ಮಧುಗಿರಿ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಎಂಟ್ರಿ ಕೊಡಲಿದ್ದಾರೆ. ಮಧುಗಿರಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಅಭ್ಯರ್ಥಿ ವೀರಭದ್ರಯ್ಯ ಪರ ಮತಯಾಚನೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ಆ ನಂತರ ಕೊರಟಗೆರೆ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಲಿರುವ ಅವರು ಕೊರಟಗೆರೆ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಸುಧಾಕರಲಾಲ್ ಪರ ಮತಯಾಚನೆ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ನೀವು ಮುಂದಕ್ಕೆ ಬನ್ನಿ. ಇಲ್ಲಿ ವಿಜುವಲ್ ಹಾಕೋಣಕ್ಕಷ್ಟೇ. ಜೋರು ಹಿಂದೆ ಇರಿ, ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಇರಿ, ಇಲ್ಲಿ ಸ್ವಲ್ಪ ಬಂದ್ಬಿಡ್ರಿ ರೈಟ್ ಆ ಕಡೆ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಿಸಿ ಮುಂದೆ. संवत्सराधिक आयुष्य आरोग्य सौभाग्यादि परिपूर्णता प्राप्तिरस्तु साधर्मकान्तायाः चिन्नम्मा नाम्न्याः रेवती नक्षत्रे मेघराशो जातायाः निरन्तराः ओंकारेश्वर स्वामिनः सम्पूर्ण परम अनुग्रह कृपाशीर्वाद निरन्तरं प्राप्त्यर्थम् अखण्ड दीर्घ सौमङ्गल्याभिप्रार्थ्यर्थम् निरन्तराः ओंकारेश्वर स्वामिनः दिव्य परम अनुग्रह कृपाशीर्वाद सम्पूर्णता प्राप्तिरस्तु सद्गुरु श्री नंजावधूत महास्वामिनः दिव्य अनुग्रह आशीर्वाद परिपूर्णता प्राप्तिरस्तु सर्वेषां सागुष्मवर्गानां श्रीमद् कुमारस्वामी नामधेयस्य आदिद्रा नक्षत्रे मिथुनराशो जातस्य सहधर्मकान्तायाः अनिता कुमारस्वामी नाम्न्याः सर्वेषां सागुष्मवर्गानां निरन्तरः भगवत्कृपाकटाक्ष परिपूर्णता प्राप्त्यर्थम् ओंकारेश्वर स्वामिनः निरन्तर संपूर्ण अनुग्रह प्राप्तिरस्तु बालकृष्ण गौड़ा नामधेयस्य मूला नक्षत्रे कविता नाम्न्याः कुणाल नामधेयस्य शुभदा नाम्न्याः पुष्या नक्षत्रे कीर्तना नाम्न्याः दुर्शिरा नक्षत्रे रविप्रसाद नामधेयस्य आदिद्रा नक्षत्रे निखिल कुमारस्वामी नामधेयस्य बिलोवर्धन नामधेयस्य रेवण्णा नामधेयस्य स्वाति नक्षत्रे तुलाराशो जातस्य सहधर्मकान्तायाः भवानी नाम्न्याः स्वाति नक्षत्रे तुलाराशो जातायाः सूरज नामधेयस्य रोहिणी नक्षत्रे